अरे सर जी का है जी? अरे पेपर पढ़नी हलो रहुआ खातिर एगो नया सूचना जारी भइल बा। अरे का सूचना आया है रे? अरे रहुआ जानत नहीं कि पहले रहुआ लोग चुनाव जन गणना ये सब नु करावत रहनी हो। अब के फरमान जो आइल बा बहुत अच्छा आइल बा। अरे का आया है रे जरा सुनाओ तो। ली है सुनी। स्कूलिया में लागल अब ताला हो सर जी खोजी मधुशाला। स्कूलिया में लागल अब ताला हो सर जी खोजी मधुशाला। खोजी मधुशाला सर जी खोजी मधुशाला। खोजी मधुशाला सर जी खोजी मधुशाला। नोटों में मोट मोट भेटाला हो सर जी खोजी मधुशाला। स्कूलिया में लागल अब ताला हो सर जी खोजी मधुशाला। अरे नहीं मानेगा तुम सब, सुधरेगा कि नहीं? अरे मैं सुधरे के क्या बात बा सर जी, गलत तो तनी रहुआ देखी एक बार पेपर खोल के। सरकार के ये आदेश जारी भइल बा रहुआ लोग के करे के बा, अब कोनो उपाय नहीं थे। अरे तू लोग मानेगा नहीं सुधरेगा। अरे हमारा काम यही बचा है। सरकार इतना पगला गया है कि हम लोग को दारू खोलने के लिए भेजेगा। हम लोग का दूसरा काम नहीं है, हम लोग का काम है पढ़ाना, शिक्षा देना। छोड़ी पढ़ावल अंग खिचड़ी बाटावा बोले। खिचड़ी बाटावा बोलो खिचड़ी बाटावा बोले। राउर बाटे ड्यूटी अब शराब धारावा बोल। शराब धारावा बोलो शराब धारावा बोल। चारों ओरिया इहे बाटे हाला हो अब खोजी मधुशाला। स्कूलिया में लागल अब ताला हो सर जी खोजी मधुशाला। ए धर्मेंद्र मार साहेब, हेने सुनी। अरे का कहतन? अरे लइका कहता से सरकार के नया फरमान जारी भइल बा कि मास्टर साहब लोग अब जाके दारू खोजी। हाँ सर हम सुनी है, बात सही है बा। ना जाने सरकार का करवाई हमनी से बताई। ले बानी नौकरी तो माने पड़ी कहाना। माने पड़ी कहाना हो माने पड़ी कहाना। अब नहीं चली राउर कवनो बहाना। कवनो बहाना हो कवनो बहाना। केने बसाराबी के ठिकाना हो सर जी खोजी मधुशाला। स्कूलिया में लागल अब ताला हो सर जी खोजी मधुशाला। ये सर एगो बात बताई कि हमनियों खातिर बा कि खाली शिक्षा मित्र से जे बहाली भइल बा ओकरे खातिर फरमान बा? ना ये सर सब कोई खातिर बा। ना जाने इस सरकार कौन कौन कर्म करवाई बताई। हमनी के स्कूल से उठा के हई शराब के आडा को भेजवाई। अरे डिप्टी से रउए लोग के फायदा बा, मोटा मोटा रकम मिली कमाई चाहते। एहिला भइल परसेंटेज पर बहाली। परसेंटेज पर बहाली हो परसेंटेज पर बहाली। कहे मनु लाल यादव चाभी अब छाली। चाभी अब छाली हो चाभी अब छाली। आनंद अमृत कहे परल पाला हो सर जी खोजी मधुशाला।